रहले। नटी दाब के दशरथ जी भी मोल ना रहते बलाते ही गर्दन दबा के मुआ देते। अभी वरदान मांगती के कोई भवन में जाती वरदान मांगती वनवास हुई केवट संवाद हुई सुमंत जी लौटते तब न दशरथ जी मरते। बाकी सोचले कि का जब मुआइए देवे के बाद तो कोनो इलिम लगा के झट के मुआवो काम में अपना ले। बहुत सुंदर भगवान करो जितने जल्दी दशरथ जी के प्राण ले लो। अच्छा तोहरो प्राण बिगे में देरी ना हो। इन्हें सजाते में ना भाई ना तू ये अशुभ बात का है भाई हमारी दुश्मन थोड़े हमें। विकास बाबू के फिर हार्दिक शुभकामना बा भगवान बनौले रहे सबके। तब भाई पैसा वाला लुटाओ तन तो काहे लुटाओ धनो भगवान देले बड़े तो मनो देले बड़े तो जेकरा मन आ धन दोनों बानू बाबा वो बाजार हो जाई तो अपन 4 चक्का निकाल के जाई। आज एक मन नहीं के खाली धन बा 4 चक्का पूछ के लागल भी ओसारा में। अभी मोटर गार्ड के साइकिल से बाजार जाके कुर्ता पर 5 छिरी के कहे कि खींच दलो हमर गंदा हो धन मन दोनों भगवान देले इतना हड़बड़ा करले हैं कुंवर जी हमरा कि दशरथ जी के दाहो संस्कार ना करले 14 दिन लाश बसियावल गई रहे। आज भरत शत्रुघ्न आई बलो अपना माई के भी बोलले बलू आप वशिष्ठ बाबा से जाए कहत रहे हे बाबा बाबा हमारा से बड़ा भागा के हुआ ना चौपाई तुलसी बाबा लिखले कि मोहि समान पापु निवासु यही लगी सिया राम बनवासी। बाबा कहता कि भरत सुनहु भरत भावी प्रबल बिलखि कहो मुनिनाथ हानि लाभ जीवन मरण जस यस विधिहार। हे भरत इच्छा को अपना हाथ में नहीं खाई विधना के हाथ में लिखल बा। पहले कि जब विधि के हाथ में लिखल बा गुरुदेव तरवा बिलोह के काहे कनी है कर माने बाबूजी के मोला के दुख रोरू बा दा संस्कार कइलो 10 दिन पानी दियाई तेरे ही बीतल बा मालिक। तब आशीर्वाद कनी कि हे भरत अब राजपाट पर लागो जन खाती तहर बाबूजी चल गइले तार भाई वनवास के चल गए सीता चल गई लक्ष्मण चल गए बिना राजा के राज उदास हो जाला ऐसा में कोनो दुश्मन अटैक कर जाला। पहले गुरुदेव का कहता नहीं रहुआ कहले के कहता है पर ध्यान दो कहले कि और सारी बात मान ले बने गुरुदेव एगो हमार बात माने के पड़ी भैया के मनावे खातिर चले के जेकरा जेकरा मन में सब है चलू जब 99% लोग तैयारी है मेरा। हमारा लहरी बाबा लिखन की करम पटकल सफेड़ा पर से अभी छी मरल से दैव चलवले दाव घाव अब के करा के देखे लोग कही कि ढोंग परतबा ई जगवा हंसी उड़ाई मोर पीर रघुवीर बिना अब के हुओ ना विप्र वृंद के आगे कोइले आ श्री गुरु चरण मनाई सोचत मन में चलले वन में से न समा अटल अनुराग ए लहरी गई तरी अजी करी साच सुनाई सबका के दी होए दैवा अब भरते जोई एक बीता जमीन खाती हमने के भयवधी बिगड़ जाता। दो भाई वालों शहर में एगो भाई तन दीवार टेढ़ कर देता है तो भयवधी बिगड़ जाता आ ऊ भयवधी के आज चर्चा गवाता कोनो जाति के केहू मुआता तो लोग के चर्चा गवाता वो लोग के मरण गवाता काहे त्याग परहित सरस धर्म नहीं भाई दूसरा खातिर जन त्याग करबो अयोध्या के राजधानी के फुटबॉल के किक दोनों भाई बना दो। कुंवर जी ये जवा के गीत प्रसंग सुनी चले के तैयारी भइल बलू तो केहू को कहता कि नंगा पांव जाता लू केहू को कहता कि ना रथ पर चढ़ के जाता रहे प्रजा के छोड़ के कुछ दूर पर भाग चलल बलू मलाह के लगे जाता रहे तब रथ के त्याग पे लेकिन भैया पैदल बिना पांव के
बिना पनही के कोई बड़े तो हम पैदल जाए, लेकिन कभी जल्दी लिखता जाके माई से अपना पूछा तरह रे माई पापिन सापिन कहीं कि अपने अंडा अपने खा कोई ले कौना पर में भेजले बड़ी कहली कि बबुआ आप जरला पर नमक मत दरो, हमहू चले के तैयार बानी। अब सब है तैयारी होके चलल कि पयनवा ना भरत बनवा के कोई अरे पयनवा ना भरत बनवा के पयनवा ना भरत बनवा के गोड़ा तारोड़ा उठेला गोड़ में फोड़ा तो गोड़ा तारोड़ा उठेला गोड़ में फोड़ा गोड़ा तारोड़ा उठेला गोड़ में फोड़ा बिना पनही के चरणवा ना भरत बनवा के कोई अरे पयनवा ना भरत बनवा भरत बनवा जात जात कई जगह पर विश्राम करत जब वो जगह पर पहुंचल बलू जहां मलाह लो रहत रहे आही दादा जब देखले बलू करी राम जी हमने के रात्रि विश्राम कइले बड़े आ उनकर नहीं और बड़ाई करत रहो कि दूगो भाई हमार बालू और लो भाई आवत 14 वर्ष के वनवास देहला के बाद तब भेंट कर जाई तो साधारण सेना लेके नु भाई बड़ी सेना के लश्कर लेके एक और माने चाहत लो कि 14 वर्ष ना जंगल में लड़ाई करके मार दी जा जीवन खातिर हमनी के कुल खानदान में रह जा नहीं बुढ़ाओ साहब नहीं बुढ़ाओ मना भाई नहीं बुढ़ाओ प्रेम से बुढ़ाओ एगो पुरनिया हमारे बाबा नहीं रहले कहल के पुरनिया लोग के ऐसे अनुभव में बरातों में मलिकार बनावल जाला कि दोनों पक्ष बेटा है बेटी है के शांति को के ऑर्केस्ट्रा बढ़िया से हो जाओ नायका लोग को मालिक बना दो वो कहे कि पियर फराक बाजी कहे घंघरा वाली बाजी मार के भुवन फोड़ली हलो जाए के मारू में तो चल दे बोलो क्लिनिक बना कर पुरनिया कहा कहले कि जोन पैर बढ़ती है भरत के वो पैर के बढ़ला में हम भाव देखतनी कि लड़ाई वाली नाम मिताई वाली जब जाके पूछले बड़े अपन नाम का कहले कि भरत शत्रुघ्न दोनों भाई ने कहने आ तो हमर भैया वनवास में आइल बड़े हमर भैया के देखल हलो भेंट करे जाता नहीं जो हमनी के सारा लोग दर्शन पावे खातिर जाता है कहले कि सही जगह पर आइल बड़ो हे बालू रेत पे तो वहां के आराम पावी तो बालू रेत के नाम सुन ले दौड़ के जाके बालू उठा के कपार पर लगावता रहे अब भर एक बार मलाह कहल की मलाह भाई तो कौन हाथ भैया जहां अधई में भैया पहुआ अपना बतिया रे सुन अपना बतिया रे सुन अब भरत जी धुना तारसी अपना बतिया रे सुन भरत जी धुना तारसी अपना बतिया रे सुन मला भाई धन्य धन्य हो गए कि भैया के जगह तोहरो दर्शन हो गए। एगो सवाल लास्ट बा कौना हो रहतिया गइले दुनु मुरतिया अतन बतिया रे सुन भैया राम मैया सीता अनुज भराता हमार लक्ष्मण कौना हो रहतिया गइले तीनों मुरतिया अतन बतिया रे सुन अतन बतिया रे सुन कौना रहिया भैया रघुवीर अतन बतिया रे सुन कौना रहिया भैया रघुवीर अतन बतिया रे सुन मैनेजर साहबानी महाराजा होटल के नंबर दे दे को जाई ले जाई रास्ता पे बहुत बहुत पुरस्कार भोलादारी बनौले रही बाद में ले ले हम जो ले कह रहे महाराजा होटल का बहुत बहुत पुरस्कार धनी लो भोलादारी रसम के बनौले रही महाराजा होटल के धन्यवाद। हालांकि प्रसंग में पैसा नहीं देबो तो ठीक रहे। प्रसंग में
5 मिनट पैसा मत दी लयदारी गायब तो बाकी जितना लुटाओ लुटा देबे सी प्रसंगवा बिगड़े हां हमने की चाहिए कि प्रसंगवा बने की मार्केट बनो रही तो रोजो कमाइबो तब का एक दिन प्रसंग कथा बिगड़ जाई काका लोग कहि के ओकरा के जीवन में ना बुलाइब तो कमाई हो जाए रुक जा ऐसा प्रसंग में तनी 5 मिनट और रुपया रुक देके बाद लयदारी गायब तो दे हम सब तब का देखी समय में बाउर हो जाला मालिक ये कहियो देवी देवता के गोल नहीं खेल लगले आफत में पड़ जइबो ढेल हो बाबा के देखबो के कोई की बड़ी जगता हो तो प्रसादी भाखा लो नाय पर चढ़ा के मला भाई पूरा सेना सहित सारा जना मिल के ऊपर उतार दी हलो सब है वो ऊपर गोइल आ भरत जी गंगा जी के पानी लेके त्रिवेणी जी के आ रूरू कहतर की माई आज प्रथम दिन ही देखे के पड़ता है कि सुन सुन भागीरथी सुन ये त्रिवेणी जानता जहान माना मंगल मोरी कि हमारा पर कदम हर बार सुनो हमरो गाना महाराज हे माई हौ अंतर्यामी बुझ मनवा के मरम मांगतनी भीख छोड़ी छतरी के धन हे माई छतरी के काम भीख मांगल ना हो कि मांगतनी वैसा समय आ गइल बा दे दो 12 दाना भवानी दे दो 12 दाना भवानी सुनो हमरो गाना महाराज आज एगो छत्तीसगढ़ से भीख मांगता माई का मांगता का अन्न सोना नहीं ना हीरा मोती ना अयोध्या के राज ना ना माई इहे भीख मांगता दिन दिन भगवती दुगुना बढ़ा दो इहे रमान भैया राम से मिला दो तुलसीदास के गुरु ना रहले सारी घराना के लोगों पर गावेला रामायण भिखारी ठाकुर के गुरु ना रहले सारी व्यास लोग उनकर गीत गावेला हमारा जनार्दन बाबा के छोट बेटा बानी पुरस्कार दे में हमरा के हार्दिक प्रणाम करने हैं वो आत्मा के शांति मिले जौना आत्मा के नाम पर श्राद्ध कर्म भइल संगे संगे भतवानी में प्रोग्राम भी होता प्रसंग कुंवर जी देखी दिन दिन भगवती दुगुना बढ़ा दो इहे रमान भैया राम से मिले करुण रस के प्रसंग बा लैदरिया में खड़ा होई लहरी जी मनले अरे निशानी लहरी जी मनले निशानी सुनो हमरो गाना महाराज आकाशवाणी भइल की जा भरत तार मनोकामना जरूरत के अनुसार पूर्ण होई आगा बढ़ल वालो कोई जगह जात आ तले ओने का दशा बा भोर के बेरा बा भगवान राम और सीता मैया सैन बानी लो सुतल बानी लो लक्ष्मण जी पहरा देता रहे वहाँ राम रजनी अवशेषा जागे उसिया सपन यस दे सहित समाज भरत जन आए भरत जी के नाम कह के चिहा के जागल बड़ी भगवान राम के सीता हाथना चिहा के कहे उठलू कहली कि सुन ले बनी भोर के सपना साँच होला अब बड़ी बाउल सपना देखले बनी कहीं साँच मत खिरतिया अरे देखो
सपनवा सजनवा सुना हे स्वामी बहुत और सपना सुन रहे कि अवतार भाई भारत पीर से शरीर के जन्म सूर एहुले बहुत दूसरा काम दूसरा हुस्न जमुना सास के मान बस तू पिता के मंगला हो सा जन्म सूर भरत के आवे के बाद सुनता रहे भगवान कहले कि हो तो भूर के सपना साच होला आ तबले आके कोल कीरा आ हरि जी से कहे लगवन बा कहले हल सेना के जामा हे प्रभु जी रोवे नियर एक जना सावर बाड़े एक जना गोर बाड़े बड़की सेना के लश्कर लेके आइए नहीं चलल आवता लक्ष्मण जी खिसिया गइले कहले भैया भरत राजपाट पाके घमंड में हो गई बड़े एक मारे बाकी चाहत रहे 14 वर्ष ना हमने के मार के खानदानी राज लेले के आवेला दिन में उनकर बाल बच्चा लो राजा हो भगवान कहन कि भरत तू का कहत रह बुझत रह भरत के बारे में तू का कहत रह लक्ष्मण तू बुझत रह बात सूर्य पूरब के बजाय पश्चिम उगे लगे हैं चंद्रमा पूरब से उगे लगे हैं धरती पलट जाई और कलयुग आ जाई बाप बेटी के नाचनी बेटी भाई के नाची नहीं तब हमार भरत हमरा बारे में कोयल छोड़ दो हमरा बारे में बाउर सोच नहीं खन त लक्ष्मण को हले एकर काम दे दरकार ये भैया राज लोचन अखिया पर से सुधार राज लोचन अखिया पर से सुधार राजबा के बिगड़ गई बड़े इनकर बहुत पैन बा मन लेके आवे लन पल आई भरत राज पाके चलले मर्यादा अबर बुझ के करे अबर बुझ के करे आवे लन परहार ये भैया जिया जिया परहार ये भैया राज लोचन अखिया पर से सुबधार राज लोचन अखिया पर से सुबधार अभी बतियाते बालू आ तबले देखत कबाड़ की भरत सोझवे आ गई भरत जाके झुक के प्रणाम नहीं करो ना खड़िया डंटा जगह ना गिरल धड़ाम से भगवान के पैर पर गिर गइल बाड़े कहत रहे हे भैया और दशा क्वेश्चन हो गइल बा भगवान कहने की भरत तू पूछ तरह हमरा से तहार दशा क्वेश्चन कि भरत आ देखले हां रघुराई के धरती पर गिरल धधाई प्रभु जी उठा ली होला बाही भर के गला से लगा ली होला ए अखी या छलके दोनों भाई के ए अखी या छलके दोनों भाई के धरती पर गिरल धधाई भाई
दोनों भाई के मिलन होता प्रसंग के जा खड़ी पे लगावो हम तो अपना समय में खेला कर ले 12:50 होता हम 40 मिनट में लदरियो अपन गा ले।